कोलिहा हो, याद करके आए हव रे? आए हन ना सर। कोन रे मोबाइल धर के खेलत, गेम खेलत हे? ए हा ना गुरुजी, ए हा सरपंच के ओकर टूरा ए। अब सरपंच के टूरा त का करबो, ओला हन मारबो त मोला मार दिही। चल भाई, रे हाथ दिया था टूरा तुमन के। बढ़िया देखा टूरा, बुलकी तौ नहीं धरा मैं हा। कोदू। आए सर। फोकला। गुरुजी। फुनसुक दास वांगड़ू। प्रेग्नेंट सर। अरे साले लेढ़वा, कैसे कैसे कथस रे? उसने नहीं कहे रे। का कैसे कथे रे? यस सर कथे। Yes sir. Yes sir. ढीला नहीं आय का रे? ढीला ओदे आथे गुरुजी। आन दे साला, बता हम, हाँ। आथे सर, आथे। गुरुजी कमीना। कमीना कहिस का रे? ओ ढीला कहे नहीं जाना, वो ढीला ढीला कहिथे। ओ एहे गुरुजी I am कमीन कहिथे की। चल अंदर घुसो। अरे टुआ हो, आज के बाद सुन लो, मोर क्लास में ना हिंदी अउ अंग्रेजी गोठिया बस, छत्तीसगढ़ी गोठिया त कम नहीं मारा, घिला घिला के मारा, कुकुर माँ कसम। सर, I am कह रहा था कि वो दिन आप हा सुनाया था, तो याद करे हो दे रहा, चला I am study, please सुनाई। ए बेटा, तैं भारी इंग्लिश बोलथस जा, तोर इंग्लिश बोल मन आगे। भारी एकदम इंग्लिश, सब ताली बजावा रे। वह तुम्हारे याद करके आप कर रहे थे, याद करके आए हैं रे? ओ, याद तो करके नहीं आए गुरुजी, लेकिन आए जरूर हन स्कूल। गुरुजी, भारी जिद के मुतासिन लगा, छुट्टी दहा त दे दो झान, चड्डी मूत दहा फिर। तो आर के गाड़ कर दे भाई, जा बेटा भाई, जा, जा। अरे बेटा हो, तुमन के आज मैं टेस्ट लहा, तुमन ला चीटिंग नहीं करना है भाई, भाई नहीं चीटिंग करना है, ना दोस्त यार में चीटिंग नहीं करना है, ठीक है ना? अरे टुआ हो, अपन अपन पापा के नाम लिख के हा। टुआ हो, लिख डाला, देवा भाई के देवा। हाँ हो सर, ये दे। देवा रे। हाँ, सुनो दे। ए गुरुजी, हो गया। ये तो ठीक है, बहुत ठीक है। अरे टुआ हो, तुम दोनों के भैया का रे? टुआ रे। हाँ, पुष्पा के। पता है? मैं पुष्पा के सर। त कैसे एक झन पुष्पा लिखे, एक झन पुष्पा राज लिख दे है? तू छा त कहे गुरुजी चीटिंग मत करहा कहिके। तू सर बोले रहा सर, भाई भाई घलो चीटिंग मत करहा कहिके, दोस्त दोस्त घलो। अउ काय गुरुजी, अभी आने ताने कहा था, मार दे इसने कहिया था। तुमन एती आवा बेटा, तो मैं प्रसाद दहा, एती आवा। चल, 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 खाबो। मैं थोकन ज्यादा जो कहा दऊ। हाँ, हाँ। बेटा, वो लिखल दिन। ये ना। साले रे, तुमन ला टेस्ट में चीटिंग नहीं करे कह रहे हैं। तोर सियान के नाम थोड़ी। चल, जा तोर भाई भेज। मैं तो फुल पेट खाए हँव, छाती के आत ला। अउ भारी मीठा प्रसाद ए, भाई। महू खा भाई। जा महू गुरुजी। छठी ना ताके रे, बोकरा साग नहीं छोड़ा, प्रसाद ले छोड़ा मैं हाँ। जा, जा खा ले। का खाए बेटा? जवान गुरुजी, खा मैं। वापस। ए, दाई वो, आ, दाई वो, दादा, आ, आ। आ, तू आ, तुम चीटिंग नहीं करो कहानी। तो सियान के नाम थोड़ी, जा, भाग, भाग। ये प्रसाद है गुरुजी, अब मैं स्कूल कभू नहीं आऊँ। मोर सही है सर। हाँ, तोर सही है बेटा। तो खाबे तो प्रसाद। ओ नहीं हो, ओ नहीं, नहीं खाऊँ मैं। हाँ, लइका हो, अभी मैं तुम्हारा कहानी बतात हूँ। अंधारी रात में तारा मन डिगमगात रहे, कुकुर मन भूकत रहे, सांप मन बैठे रहे, कोलिहन भूकत रहे। अरे भाई, ये गुरुजी के बोल बचन सुनो, सुन दे। अंधियारी रात में तारा मन डिगमगात रहे, कुकुर मन भूकत रहे, चिरई मन चुहकत रहे, मन भाग, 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 भाग करत, छेरी मन मेह, मेह, मेह करत रहे। अउ ए लइका न भाग, भाग, भाग रोवत रहे अंधियारी रात में, अउ भूतवा सुतवा देखत रहे। अरे साला कोलिहा हो, का करत हे रे? ना गुरुजी, हम मस्त पढ़ेन, तू कहे तब तक याद है सब। लेवत में का का पढ़ा हम बता, साला कौन माने सुता ही सुता है। गुरुजी, मैं सुनात हँव ना पूरा अभी कहानी ला। अंधियारी रात म कुकुर मन टिमटिमात रहय, तारा मन भूकत रहय, मच्छी मन सुतत रहय, अउ कांदी बुचरा ला सुरन खात रहय। तो चल, संडे, मंडे, ट्यूसडे का तेला ता सुना पढ़ के। याद हे, सुनात हँव। Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday, किसडे, लवडे, फकडे, हगडे, एडे, ओडे, अउ का कथे, चॉकलेट डे, टेडी बियर डे, अउ सर, बाकी ला रोज डे, अउ आन दिन बाकी ला। सारा कैसे आड़ के गाड़ कथस रे? तोर असन टुरा ल मैं भाई नहीं पढ़ावँव। भाग सारा लेट हो। गुरुजी तो भाग गे। अब तो का कथे, छुट्टी छुट्टी नहीं। हाँ। त चिल्ला मारे जाबो, अब बेंदरा कुदाबो। चिल्ला कहे का रे? हाँ, चिल्ला खाबो। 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 त चला, अउ का गुरुजी नहीं हे, जा काय निपोर। चला, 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 जाबो। चल, चल, चल। डंडा वा धर लेबो, बड़का बड़का। ए, सर जी मन कहाँ गे? टुरा सुरा मन कहाँ गे? सारा मन दिखत नहीं हे रे। जा, सारा घर भागत हो जा। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमन के वीडियो कैसे लगिस कमेंट में बताहा। अउ वीडियो ला एडिटिंग करत रातिया हो गे, त मेहनत बहुत लगत भाई हो। एगो लाइक अउ शेयर जरूर कर दहा। त हमन तुमन ला मिलथन अगले वीडियो में।